नमस्कार प्रणाम, हमें राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। महिला आरक्षण बिल आपको बता दी कि लोकसभा में मोदी सरकार द्वारा के पेश कल गई। लोकसभा में ये बिल पास भी हो गई बाटे, लेकिन एके लेके बहुत सारा सवाल खड़ा हो रहा बाटे। सपा प्रमुख अखिलेश यादव द्वारा सोशल मीडिया साइट ट्विटर पे ट्वीट करत हुए लिखल गई कि भैया जब ये बिल जनगणना और परसीमन के बाद ही लागू हुई तो भैया ये बिल के लैले का फायदा का बाटे। ई बिल के आपाधापी में मोदी सरकार काहे खातिर लेलस हवे। साफ साफ महिलाओं के ठगे वाला काम मोदी सरकार कर रहल बिया और एकर जवाब जनता जौन बाटे कि आगामी चुनाव यानी कि 2024 के चुनाव में महिला एकर जवाब जरूर दे लोग। जना तरीका से मोदी सरकार महिलाओं के साथ ठगी का काम कर रहल बिया। जब ये मोदी सरकार जातिगत जनगणना और एकरे खिलाफ रहेले तो ई मोदी सरकार कैसे ई बात के कह रहल बिया कि भैया जनगणना और परसीमन के बाद ई लागू हुई तो फिर ई बिल का फायदा का बाटे। आपके बता दें कि अखिलेश यादव के बसपा प्रमुख मायावती का भी साथ मिल रहा बाटी। बसपा प्रमुख मायावती भी ए पर कई सवाल खड़ा कर रहल बाड़ी, कह रहल बाड़ी कि जौना तरीका से जनगणना और परसीमन के बाद ये बिल लागू हुई उससे साफ साफ नजर आ रहल बाटी कि जनता के साथ ठगी कल जा रहा बा। अब ए पर आप सबका क्या राय बाटे, आप सब अपन राय कमेंट बॉक्स में जरूर बताइए।